यीशु बड़े गै मशहूर होई गेदे हे ते मते सारे लोक उं'दे पिच्छें चलना लगे। इक ध्याड़े यीशु कुतै दा होइयै अपने चेलें कश जा करदे हे ते अग्गें केह् दिक्खेआ कि उत्थें लोकें दी बड़ी भारी भीड़ मजूद ही। जिस बेलै लोकें यीशु गी औंदे दिक्खेआ तां ओह् बड़े खुश होई गे ते उं'दा सुआगत कीता। उं'दे चा इक माह्नुऐ उं'दे शा अर्ज कीती कि महाराज, मेरे पुत्तर उप्पर रैह्म करो। उसी कुसै माड़ी आत्मा ने पकड़े दा ऐ, जिसने उसी गूंगा करी ओड़े दा ऐ। यीशु ने उसी गलाया, उसी मेरे कश लेइयै आ। पर जिस बेलै उस माड़ी आत्मै यीशु गी दिक्खेआ तां ओह् जोरै करलाना लगी ते उस जागतै गी भुञां त्रट्टेआ। यीशु ने उस माह्नुऐ शा पुच्छेआ, एह्दी एह् हालत कदूं दी ऐ? उस गलाया, बचपने दी गै। ते एह् इसी बड़ा गै परेशान करदी ऐ। पर हून महाराज, अगर तुस किश करी सकदे ओ, तां तुं'दी बड़ी गै किरपा होग। यीशु ने उसी गलाया, एह् तूं केह् गलाया करना ऐ, करी सकदे ओ? सुन, मेरे उप्पर बसवास करने आह्ले गितै सब किश होई सकदा ऐ। माह्नुऐ गलाया, प्रभु जी, मिगी तुं'दे उप्पर पूरा बसवास ऐ, बस इसी होर मजबूत करो। फ्ही यीशु ने माड़ी आत्मा गी निक्खरियै गलाया, हे गूंगी करने आह्लिये आत्मा, इस जागतै चा निकलियै चली जा। उस्सै बेलै ओह् माड़ी आत्मा ओह्दे चा निकली गेई ते ओह् जागत मोदा गेदा होई गेआ। ते लोक सोचना लगे, एह् कुतै मरी ते निं गेआ? पर यीशु ने उस जागतै गी चुक्कियै खड़ेरेआ ते ओह् बिल्कुल ठीक होई गेआ।